अस्सलाम वालेकुम यार मेरा दोस्तों, उम्मीद कयां सभु ठीकु हूंदव, ख़ैरियत सां हूंदव। जीअं त तव्हां जूं वॾियूं महिरबानियूं लख एहसान आहिनि जो तव्हां कमेंट्स बि कयो था, लाइक बि कयो था, शेयर बि कयो था। वॾियूं महिरबानियूं। अॼु तव्हांजे साम्हूं शमन अली मिराली जो हैदरी प्रोडक्शन जी पेशकश आहे। वॉल्यूम आहे 30 ऐं ॿुधी साबिर जो क़ुरान हली हुर आयो आहे। तमामु पुराणो एल्बम आहे ऐं 88 जे लॻभॻि रिलीज़ थियलु आहे ऐं हिन जो टाइटल आहे ही अलम अब्बास तुंहिंजो। ऐं हिन में सॼी शाइरी जेका बि आहे इहा गौहर गदाई जी थियलु आहे ऐं तमामु बहितरीनु ऐं ग़मगीन शाइरी आहे। ऐं हिन जो पहिरियों जेको आहे मां 25 नंबर जो तव्हांखे ॿुधायो हो, 25 ॿुधायो ऐं 20, उनखां पोइ आहे 30, 15 बि तव्हांखे मां ॿुधाए चुको आहियां ऐं उनखां पोइ 10 वॉल्यूम रहियल आहे। 10 खां पोइ 235, 55, 2-3 नंबर रहियल आहिनि, उहे बि इंशाल्लाह तव्हांखे ॿुधाए छॾींदासीं। ऐं हिन जो पहिरियों नो तव्हांखे मां ॿुधायो कुझु हिन तरह चवंदो आहे शमन अली। ॿुधी साबिर जो क़ुरान हली हुर आयो आहे, हली हुर आयो आहे। ही मतिलबु ईअं आहे त 10 मुहर्रम अल हराम जे ॾींहुं इमाम हुसैन अलैहिस्सलाम मजलिस पिया पढ़नि, मतिलबु क़ुरान शरीफ़ जो आयतूं कुझु पढ़नि पिया या कुझु दुश्मननि जे साम्हूं, त उते हुर जेको बीठो हुयो कंहिं चवंदा आहिनि त उहो सरदार हुयो उन टीम जो, पोइ उतां हली करे आयो इमाम हुसैन जो क़ुरान ॿुधी करे। मतिलबु हुनजे दिलि में एतिरो रहम आयो जो हाणे इमाम हुसैन अलैहिस्सलाम अकेला आहिनि, उन्हनि सां साथ ॾियूं ऐं इहो ई सचो रस्तो आहे। इन जे करे पोइ हिन इहो ॿुधी करे हलियो आयो ऐं ख़बर बि हुयसि त असांजी शहादत थी वेंदी हिते, छो जो दुश्मन एॾा हुया, पाण जा साथी घटि हुया। इन करे बहरहाल इहे ॻाल्हियूं खुटण जूं न आहिनि, दर्द जूं ॻाल्हियूं आहिनि। हुनखां पोइ आहे नो वेठी हिकिड़ी मदीने रोआं, उनखां पोइ आहे ही अलम अब्बास तुंहिंजो। उनखां पोइ आहे उथी जाग भाव असगर, ऐं उनखां पोइ आहे है कासिम, है कासिम। कासिम जे बारे में हिकिड़ो मुंहिंजो सुवाल हूंदो आहे ज़हन में। ऐं इमाम हसन अलैहिस्सलाम जो पुटु आहे, उनखे हज़रत करार ॾिनो वियो आहे ऐं इमाम छो न कयो वियो हुनखे, इहो मुंहिंजो हिकिड़ो सुवाल आहे। कोई ॿुधे थो जे वीडियो सॼो त मूंखे हिन जो कोई जवाबु ॾे। ठीकु आहे। उनखां पोइ आहे ऐं अलमन वारा वीरण प्यारा, ज़ैनब जूं ॿुध सदाऊं, दर्द जूं दाहूं, दर्द जूं दाहूं, अलमन वारा वीरण प्यारा, ज़ैनब जूं ॿुध सदाऊं, दर्द जूं दाहूं। तमामु ग़मगीन शाइरी आई आहे। हुनखां पोइ आहे नबी जे दीन जो वारिस आबिद इमाम आहे। हुनखां पोइ आहे ग़मगीन शाइरी आहे। ज़ैनब तुंहिंजी चादर जो अरमान घणो आहे, ज़ैनब तुंहिंजी चादर जो अरमान घणो आहे। हिते मसाइब बि पढ़ंदो आहे शमन अली, तमामु बहितरीनु अंदाज़ में। दोस्तों, जेकॾहिं अव्हांखे वीडियो पसंदि अचनि था त वीडियो खे लाइक ज़रूरु करे छॾींदा कयो। ईअं आहे त कंहिं ग़रीब जो कमु थी वञे बसि, इहा हिकिड़ी सम्झो रिक्वेस्ट सम्झो। छो अॼुकल्ह तव्हांखे ही न अपलोड करे नथा सघूं, छो जो हाणे यूट्यूब जो दौरु आहे। यूट्यूब ते इहो कमु ख़राबु लॻो पियो आहे, कॉपीराइट जो मसइलो लॻो पियो आहे। महिनत कयूं था, महिनत अजाई थी वञे, सो इन ख़ासि इन करे। ठीकु आहे दोस्तों, पंहिंजी राय ज़रूरु ॾींदा।